नहेले मु तुम सहित रही पारिबि मु मो बाप घर को चली एते रागिले कोन हबो अल्लाह मिल तू चली गले कोन मु बुझी पारि चिंता कर आबो कार कोन गुटे बाबा बुझी पाती से बाबा ना हाथ पूछू पूरा संसार दउछाम बुझी पाती एटा भाई चिंता कर ना हम साथे मिसी से बाबा पाकर दिबा तेरी नहीं चलो ना चलो ओडी मां बाबा जाओ करे हिला तो नहीं मु काली सही घर को जाए हरि ओम शंभु राम राम हमा जय झूलो नर सर्वनाश है जाओ मिली मोहर हरि ओम शंभु डम डम पट पट डाबू गाँव मर मोरी वाली बाबा बाबा पार्टी करना बस आशीर्वाद दौचे बाबा एक ऊपर कर हरि ओम शंभु राम राम जय बजरंगबाल एले बाबा तमे पूरा सब जानिछ हेले बाबा बाबा हम घर को केमिति आसिले हम घर को केमिति आसिले बाबा जाओ करे हिला तो नहीं मु काली सही घर को जाए हरि ओम शंभु हरि ओम बाबा कौन गुटे कर बाबा ना हेले मु बंची पारिबिनी कौन गुटे कर करिबी निश्चय करिबी तो मोह देखि जानी पारुची तोर 11 वर्ष भंडारत होची तेणु तते किछि करिबाकु पड़िबो बाबा बाबा कौन करिबी तमे एई संगे संगे जाई डिमेरी गचर फूल आउ मंदार गचर फूल आउ मणिक गचर टिके नेई कि आसीबो हरि ओम शंभु राम राम बाबा जय तो औषध कहलो सेटा कोन मिलिबो न हानिले वो हबनी मु चालिली हरि ओम शंभु हरि ओम रिया अयो अमर पर पुआ दरकार अरे जाऊ ना बाबा कहउचंदी परा अरे जा ओ जाऊ छिया मते टिके बाबा को डाउट लागो भाई बिना के न मिलिबा औषध खाई बोले जाऊ ओ गुटे काम करे मिली डम डम पट पट डाबू गाँव उमर हरि ओम शंभु हरि ओम मिली ये बाबा सागरे टिके सतर्क करे रहिबे भाई बिना मते टिके बाबा को डाउट लागो बुझ पाछु तो बाबा तमे जोउठो तो सेठी
ରହିବ ନିଶ୍ଚୟ ବସ। ଭିତରେ ପୁରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି କାହିଁକି ନା ତମେ ନ ଆସିବା ଯାଏ ମୁଁ ଭିତରେ ପଶିବିନି। କାହିଁକି ନା ଭିତରେ ଗୋଟେ ଗାତ ଅଛି ହଉ ସେ ଗାତରେ ଯଦି ପଡିଗଲ ମାନେ ଆଉ ଉଠି ପାରିବ ନା ହରି ଓମ୍ ଶମ୍ଭୁ ରାମ ହେଲା ମୁଁ ଯାଉଛି ବାବା ନିଶ୍ଚୟ ଯାଅ। ହେଲେ ଯାଉଛି ଯା ମା ହଁ ଶୀଘ୍ର ଯାଅ ବସ ଆଉ ସମୟ ନାହିଁ ଡେରି କଲେ କିଛି ହବନି। ହରି ଓମ୍ ଶମ୍ଭୁ ହରି ଓମ୍। ଜୟ ବାବା ମୋର ପୁଅ ହବ ତ ତୁ ଶଳା ବୁଢା ବଳଦକୁ ବାହା ହେଇଛୁ ତୋର କି ହାଳୁଟା ହବ। ବାବା ଆପଣ ଏମିତି କଣ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ବାଭା ନୁହେଁ ଲୋ ମୁଁ ପରା ତ ଜଟିଆ। अरे चटिया भाई तुम्हें ले ए बाबा बेसुधरी खाएगी ସାଦାରେ ଆସିଲେ ଇଏ ଶଳା ଦୁଲନ ମାନ୍ତି ଶଳା କୁକୁରକୁ ବାଡ଼େଇଲା ପରି ବାଡ଼ଉଛି। ମୁଁ କଣ କରିଥାନ୍ତି ତୁ ଏ ଦୁଲନ ମାନ୍ତିକୁ ବାଡ଼େଇଲା ଦିନ ମୁଁ ବଡ଼ ହଇରାଣ ହେଉଛି। ତେଣୁ ତତେ ଦେଖିବା ପାଇଁ ଏ ବାବା ବେଶ ଧରିଛି। हाँ मो कौन भले रे अछि सब बेले खाली तुम कथा ही बाबूजी ସତରେ ମିଲି ମୁଁ ମିଲିଲୋ हाँ मां ତୁ ମୋ ଆଖିର ତାରା तो बिना मां कहानी अदा ତୋର ମୋର ଯୋଡ଼ି ସୁନ୍ଦର तो पहले भी मो सहे जन्म ମିଲି ମୋ ମିଲିଲୋ। आइलो मोर चुलु बुली तो पाई मु बाबा दिहेली आइलो मोर चुलु बुली तो पाई मु बाबा दिहेली मते पागल करिछि तोर गाल दुईटा तुमको तुमारे मोर तुमको तुमारे सुंदरी सुंदरी डारे मोर सुंदरी सुंदरी डा तुमको तुमारे मोर तुमको तुमारे सुंदरी सुंदरी डारे मोर सुंदरी सुंदरी डा अरे मोर रसिक नगर तुमरा पागल भोर तू नथिले लाଗୁଛି ପରା ମିଠା ମିଠା କୁଆରୀ ମନ ଡାରେ ମୋର କୁଆରୀ ମନ କୁଆରୀ ମନ ଡାରେ ମୋର କୁଆରୀ ମନ ଡା ଏ ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ଡାରେ ମୋର ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ଡା କୁଆରୀ ମନ ଡାରେ ମୋର କୁଆରୀ ମନ ଡା
আরে মোর কনেই কলি ছোট বলি ফসর বালি আরে মোর কনেই কলি ছোট বলি ফসর বালি আরে তোমরা মল্ল বন্দিয়া কাকরা পিঠা তুমকু তুমাটা রে মোর তুমকু তুমাটা সুন্দরী সুন্দরী ডারে মোর সুন্দরী সুন্দরী ডারে তুমকু তুমাটা রে মোর তুমকু তুমাটা সুন্দরী সুন্দরী ডারে মোর সুন্দরী সুন্দরী ডা আল্লাহ মিলি লো আরে মিলি তো মুন্ড কোন কাম করুনি ଏ ବାବା ସାଙ୍ଗରେ କର ଏମିତି ପୁରା ଲଟର ପଟର ହଉଛୁ ନାଇଁ ମା ତାକୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଥିଲି। ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛୁ ହଁ କିଛି ନାହିଁ ବସ କିଛି ନାହିଁ ବସ ଏକ୍ସରସାଇଜ କରଉଛି ଏକ୍ସରସାଇଜ ବାବା ଏକ୍ସରସାଇଜ ବାବା ଭଲ ଭଲ ବାବା ଇଆଡେ ଟିକେ ଆଇଲ ଇଆଡେ ଟିକେ ଆଇଲ ମୁଁ ତମକୁ ଟିକେ ଟେଷ୍ଟ କରି ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବି ଆଉ ଇଏ ଜଟଟା କଣ ବାବା ବସ ତମ ଜଟଟା କଣ ଉଲ୍ଟା ଠିକ ଅଛି ବସ ବାବା ତମ ଜଟର ନା ବାବା ତମ ଜଟଟା ପୁରା ଉଲ୍ଟା ଅଛି ଭଲ ଅଛି ତମ ଜଟରେ ତମ ଜଟରେ ଇଏ ଉକୁଣି ଗୁଡାକୁ ପାଲଟି ମାରି ବୁଲୁଛନ୍ତି ଆଉ ପୁରା ପାର୍ଟି ମାରୁଛି କୋଉଠି ଅଛି ମୁଣ୍ଡରେ ଅଛି କାଢବେ ଗାଡି ବାବା ମୁଣ୍ଡ ଟିକେ ମୁଣ୍ଡରେ देख देख ଆରେ ମେଲି ବାବାର ମୁଣ୍ଡ ଗଣ୍ଡି ପୁରା ଅଲଗା ହେଇଗଲା ତୁ ଧରେ ମୁଣ୍ଡ ମୁଁ ଧରିବି ଗଣ୍ଡି ଆଉ ନା ମା ମୁଁ କିଛି ଜାଣିନି ଏଟା କୋଉଠି ଆସିଲା। ତୁ ଜାଣିନୁ ତୋରା ତୁ ଜାଣିନୁ ନା ନା ଜାଣି ଆଉ ଦେଖ। ତୁ ଜାଣିନୁ। ଓ ବାବାକୁ ଟିକେ ପଚାରିଦେଲେ ଜାଣିବା ବାବା ତମର ମୁଣ୍ଡି ମୁଣ୍ଡି କେମିତି ଅଲଗା ହେଇଗଲା ମୁଁ ଜାଣିଛି ବାବା ମାନଙ୍କୁ ଯଦି ନାରୀ ଜାତି ଛୁଇଁଦେଲେ ତାଙ୍କର ପୁରା ସବୁ ଠିକ୍ ସେମିତି ଏ ବାବାର ବି ଫିସ୍ ଫିସ୍ ହେଇଯାଇଛି ବାବା मत ये डिमिरी फूल पाई पटई तू सळा मो माइकिया को रेड कलर मार दी तू सळा आओ छाड़ी आती मु तो छाड़ी बिनी सळा जाए कोन करबे देखि देखी ना कोन करबे देखि
ହେଇ ଗଲି ଇରେ ଭାଇ ସେ ରାସ୍ତା କୁଆଡେ ଅଛି ରାସ୍ତା କୁଆଡେ ଅଛି କଣ କହିଲୁ ହଇଲେ ମେଲି ମୁଁ ତ କିଛି ଜାଣିପାରୁନି ଲୋ ସେ କଣ ସତରେ ଅନ୍ଧ ହେଇଗଲା ନା କଣ ମାଟ ତ କେମିତି ବାପା ଶୁଣ କଣ ଇରେ ରାସ୍ତା କୁଆଡେ ଅଛି ଇଏ ସତରେ ଅନ୍ଧ ନା କଣ ବେ? ସତରେ ଅନ୍ଧ ହେଇଗଲା ନା କଣ ମୁଁ ତ ଜାଣିପାରୁ ନାହିଁ कैसे लगा टनाटन टूरी तर बाल खुला खुला टनाटन टूरी तर बाल खुला खुला भला तो पजाए रे भला तो पजाए सड़ा ये माइक ना मोन के चिल्ला मुनिस के चिल्ला बोली सार खाओ भाई भी नहीं ইরে তো সব বাবা বেশ ধরি কি ये बाबा में से धरी ये सब पर नाटक लगे मुंबई में चुना लगे जाएगा আও ছাড়ি आओ तो जमा छाड़ी मारी की तो पूरा